presented by Saran Films. तमरले छनौटा चला के रे तमरले छनौटा चला के रे तमरले छनौटा चला के रे सैया जी आइले बारा खिसी आइले रात दिहनी न से के फरौटा तमरले छनौटा चला के रे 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 मातल रही सखी सुना लगले बजावे देही के झूल झूल एक पीस बारे मोरा सैया नमूना पहले मिसाई जैसे खैनी में चूना कस के कमरिया के धरे न दिहनी एही से बढ़ गइल गुस्सा दुगुना चोली नहीं खोलनी तो फेंक देले छोलनी चोली नहीं खोलनी तो फेंक देले छोलनी उ तो फाड़ देले साया दांत हला के तमरले छनौटा चला के रे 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 रात भर दर्द से बारा छिलैनी होला आराम न पजरिया दबैनी भइल बा भीतरी से इतना बेचैनी रमेश रे समिया से नहीं बतैनी नींद से मातल रहे देवरा जितेंद्र उठल नाही रे केतनो जगैनी उपेंद्र उजाला से पर गइल पाला उपेंद्र उजाला से पर गइल पाला पागल प्रेमी तो रखले जगा के रे मरले छनौटा चला के रे तमरले छनौटा चला के रे तमरले छनौटा चला के रे तुमरले छनौटा चला के रे Presented by Saran Films Hit.